नहीं के बरोबर जाएगा तीनों गा, पर नहीं के बरोबर जाए ना। बाल करे बलकइया कहाए बेटा, पलगन बहुत सुहाई। माता पिता के गोरस पिए, लात मत हबकाए। जय जोहार संगवारी हो, गांव घर में रहना हे त हव हव कहना हे। तो छत्तीसगढ़ के एक ऐसे पुराना कलाकार से मैं आज आप ला रूबरू कराने वाला हूँ और बाबा से गोठ बात करके कुछ जानकारी लेबो। जे बाबा ह अपन 80 के दशक में कलाकार रहिस हवय, नाट्य कलाकार और लीला वगैरह भी काम करे हे, बहुत सारा काम करे हे बाबा ह। ओकर से आज हमन गोठ बात करबो और ओकर जीवन के बारे में कुछ जाने के प्रयास करबो। काबर के ओ जमाना में कुछ अलग टाइप के रहिस हवय, त बाबा से हमन एकर जानकारी लेबो और आप मन ला वीडियो के माध्यम से बताए के प्रयास करबो। त चला बाबा से गोठ बात करथन। जय जोहार बाबा। जय राम राम। त आप मन के बाबा जीवन परिचय बताते हो। हरिपरस पटेल मोर नाम हे। त कलाकारी के क्षेत्र म कैसे टाइप के बाबा अपन कैसे टाइप के लगिस त कलाकारी में जाने करके? अब नानपन के मोर वही ध्यान रहा है। हाँ। कलाकारी में। अच्छा। तब वही में ध्यान हो बसिस। हाँ। त कहाँ कहाँ जात रहो, का का कलाकारी करत रहो? मैं डांसर बनत रहे, हाँ। लीला में काम करे हँव। हाँ। हाँ, बहुत दूर दूर के। और गाना वाना भी गात रहे? अब गाना गात रहे भाई, तो बर्मन के गाना चलेगा। हाँ, हाँ। तो गाना गाए ला कहाँ कहाँ तक के गे हवा? अब गाना गाए ला हम रायपुर डहर घला गे रहे, हाँ, हाँ। सुन सुन के। हाँ, हाँ। तो वो समय अब वो काहे था रील के हाँ, खींचा के कैसेट वाले रील के कहा था। हाँ। हाँ, तो हाँ। भैया वो वक्त पैसा कौड़ी नहीं तो कहाँ चली? हाँ, हाँ। हाँ। अब काबर कि बाबा यूट्यूब के जमाना आगे, आदमी लोगन यूट्यूब में ज्यादा मतलब फेमस हो जाथे। और वो जमाना में आप मन वही कैसेट वाले में, त रेडियो में, त बाबा रायपुर गे रहो, त का ठो वही रील वाले गाना बनाए रहो, ते मा रेडियो में तो आइस होही ना? अब दू ठन हजारी से गा। हाँ। हाँ। त वो गाना ला आप मन गा के थोड़ा हमर दर्शक मन ला सुनाते हो। हमर वही दरी चला भाई, बर्मन के तेने गावन हम नाचा हन। हाँ। त गणपति गाऊं, रामा गणपति गाऊं, रामा गणपति गाऊं, हरि कथा रंग में लाऊं जी, गणपति गाऊं, हरि कथा रंग में लाऊं। का सुघर आवाज हे बाबा, अभी तो आप मन के लगभग 80 के उम्र में आप मन के आवाज ह बहुत अच्छा प्यारा हे, त ओ समय अउ ज्यादा अच्छा रहत रहिस होही। अरे का पूछ रहे हो, बखत के आवाज लगा। हाँ। हाँ। त बाबा, एकर अलावा अउ का का काम करथस गा? जैसे जब कलाकारी ओ समय तो पॉपुलर आप मन नहीं होए हव, काबर के यूट्यूब में ज्यादा चलत हे कलाकारी में। त ओकर अलावा अउ का का करथस? अभी का का करथस? किसानी हो गया, कुछ चीज जैसे? किसानी उसानी तो नहीं है भाई, वो साग भाजी धंधा करत रहे। हाँ। अब पानी उनी झुका के तो खत्म हो गया। अच्छा। त अउ अपन जैसे कलाकारी में तो बड़ा आनंद आत रहिस हे ओ समय आपला। अरे का पूछबे, खाए पिए के बियाह धंधा। हाँ, हाँ। हाँ। इतना रुचि रहिस हे आपला। हाँ, रुचि रहिस हे। हाँ। त बाबा, मैं आपला ये पूछना चाहूँ कि कलाकारी तो हो गए, अब एकर अलावा अपन अउ कुछ कुछ काम करके अपन कैसे टाइप के अपन जीवन यापन ला करत हा? अब तो सब चीज है तब नहीं, अब जांगर नहीं चला, सियान हो गए। हाँ, हाँ, हाँ। तब गुनगुनात बैठे रहिथन। हाँ, हाँ। अब जीवन अपन अलवा जलवा में सब चलत हे। अच्छा, त कुछ विशेष तो आप मन के काम होही। हावय ना। हाँ। गेरवा तो बना। त चला संगवारी हो, एक छत्तीसगढ़ के परंपरा कहे जाए या हमर धरोहर ला बचा के रखे, त बाबा मन ये का का ये कथे ला, त बाबा ये काय का है? का चीज कथे ला? ढेरा। ढेरा? हाँ। हाँ, हाँ। हाँ। एला का बनाथव आप मन एला? एखर गेरवा, सांकड़ा, मोहरक्का बनाथव गा। अच्छा, यही काम ला करके आप मन जिंदगी यापन करत हव? हाँ, यही अपन जिंदगी यापन करत त एला कैसे टाइप के घुमाए जाथे गा? ये ऐसे घुमाथन रे भैया, देगा। अच्छा। हाँ। त ये अंटियावत हे कि? हाँ, अंटियावत हे। हाँ, हाँ। हाँ, एकरे फेर गेरवा बनही भैया। गेरवा बना के त फिर यही मा अच्छा खासा आप मन पैसा के इनकम कर सकता हो इससे। हाँ, चलत हे, चलत हे। त एक दिन मा के ठा गेरवा बना देथा? अब वो 200-250 मिल जाथे। अच्छा, एक दिन मा। हाँ। त एमा त अच्छा खासा आप मन बेनिफिट कमात हव। अच्छा, कैसे करके भाई, अब चलाए परही चेगा। हाँ, हाँ। अउ कलाकारी के क्षेत्र में रहते तो रहते, हाँ। आप एमा अच्छा खासा अपन सियाना अवस्था में बैठे बैठे, घर बैठे जबरदस्त अपन करत हव ये बेरा के ला, त महूँ हा एक दू बार अउ देखे रहे। हाँ। बाकी ये आज इसे घुमात हव त मोला बड़ा आनंद आवत हे ना। अउ घुमा के थोड़ा हमर दर्शक मन ला बताओ तो, ये टाइप के अउ स्पीड में चलथे, ठीक है? हाँ, ये आपके पास चलिए। अच्छा, हाँ। भाई लोग फिर इसे घूमे दे। हाँ। आओ। ठीक, ठीक। ये दे, भाई लोग फिर इसे करके, फिर अच्छा, अउ लागना हे फिर। ये। अच्छा, हाँ, बढ़ा बढ़ा के एती, आँख के एती का पूरा घुमेट घुमेट के इसे रखना है। अब वो जो का ए गा? ये है हमारे हाँ। कुमरी। कुमरी। कुमरी जैसे। हाँ। ये ऐसे, ऐसे। अच्छा, हाँ। नांगर जोते जाबे, हाँ, हाँ, हाँ। तो ये घाम मत होए, तो केला उड़े जाए। हाँ, हाँ। पानी आगे के मुंह बांध जाते। बांध जाते, हाँ। हाँ, अउ अच्छा घलो दिखथे एमा, है ना? अच्छा दिखथे। ठीक है बाबा, आप मन से गोठ बात करके बड़ा मजा आइस। त संगवारी हो, मैं हा एक पुराना से पुराना कलाकार से आप मन ला मिलवात हूँ, काबर के नया नया कलाकार ला तो सब जानत हे यूट्यूब के माध्यम से, अउ ये मन का विलुप्त हो चुके हे, त इनकर मनोबल ह मत टूटे करके मैं हा खोज खोज के पुराना से पुराना कलाकार, 80 के दशक के कलाकार ला मैं हा आप मन के सामने इंटरव्यू ले हव, जानकारी ले हव, काबर के बाबा मन के मनोबल ह नहीं कमजोर होना चाहिए। अउ काबर के कलाकारी करे के बाद, कलाकारी क्षेत्र ले दूर होए के बाद बाबा मन अभी अपन घेरा मा, वहाँ एती ओती करके अपन बढ़िया से जीवन यापन करत हे, अपन गेरवा गेरा बनात हे, वो बहुत अच्छा चीज हे। काबर के आदमी व्यस्त रहिथे त ज्यादा बढ़िया रहिथे। अउ अभी यूट्यूब के माध्यम से तो अभी कलाकार मन आप देखते हो, अउ बाकी ये कलाकार मन ला मैं खोज खोज के मैं हा निकाले हव, अउ आप मन ला मैं हा पुराने से पुराने जतका कलाकार रही, ओ मन ला मैं हा आप मन से मिलवाते रहिहूँ, अउ इनकर मनोबल ला बढ़ाते रहिहूँ, अउ हमेशा मया अउ दुलार मोला देते रहो, ताकि मोर वीडियो जतका ज्यादा हो सके आगे बढ़ाओ, लाइक, शेयर, सब्सक्राइब कराओ, भकाभक आगे बढ़ाओ, ताकि मोरो मनोबल ह बढ़े, अउ आप मन के मया दुलार मोला हमेशा मिलते रहे। त एक बार फिर बोलिहूँ, गांव घर में रहना है त हव हव कहना है। नहीं के बरोबर, तीनों का पानी बरोबर रहे ना। आए जवानी बेटा रंग परा माते, जलियन बहुत सुहाई, पर तिरिया मुस्काए काला, नहीं के बरोबर जाए ना। आए बुढ़ापा भैया सिरा पर डोलेगा, सटकन बहुत। त चलो संगवारी हो, बाबा से जानकारी मिलके बढ़िया से लगी। त गांव घर में रहना है, त हव हव कहना है।